राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अब एक बात सुणावांगे, अक साहूकार भाइयां का बात, पर अक्कल का ना धेला। इब एकला रुपया भी काम ना दिया करै माणस का। हाँ। और तब एक दो भाई, एक बाहण, तीन बाहण भाई थे। वे अच्छा बढ़िया खाता पीता घर था, सुथरा। और बाबू की आवै थी अच्छी मोटी पेंशन। और तो वो बाबू बीमार हो गया। बीमार हो गया तो बड्डी बहू नै कह दी, करण की चोर हो सै और कसूर दूसरे में काढ्या करै। हाँ। और तबे वे वा न्यारी होगी। न्यारी होगी, तबे बाबू का जो नाम था पड़्या था न्यू, उसने के करणा था। और तो खुदा न खास्ता वो बाबू भी करड़ा बीमार हो गया। छोटी बहू नै बहुत सेवा करी। मतलब दिखाणा, भाई घर में सेवा, और फिर वे उसने न्यूए सासू की करी। और तो दोनों जणे चले गए। ये सबका टेम आवै है। हाँ। के होया, वा बाहण थी एक, वे खूब लिया दिया करते और खूब बुलाया करते। उनका आ गया बात का टेम। उनका एक छोरा और वा बोली, दोनों भाइयां नै मतलब न्यारा होकर ना इसा बैर बांध लिया, हाँ, अक एक दूसरे की चाल भी देख कर राजी ना हो। हाँ। अर तै भात का टेम आ गया, वा फोन करै, बोले, "भाभी, भात का टेम आ गया अर मैं तो भात न्योतण आऊंगी। थारा एक भाणजा सै।" हाँ। इब वा बड्डी बोली, "अक क्यां की कमी है, भात न्योतण म्हारै आवेगी ना, तै 5 लाख भात के, हाँ, अर टूम बणवा के धर राखी सै। वा सारी चीज अर कपड़ा जिसा तू ल्यावेगी।" हाँ। बेबे, वो वा बोली, उसनै तो हुई मुश्किल, छोटी धोरै फोन करया। बोल्या, "भाभी, बात सै।" न्यू बोली कि बड्डी तै न्यू कह सै 5 लाख भरूंगी, अर टूम बणवा के धर राखी सै। अर तब बोली, अक मैं वा पाँच भरेगी ना, तो मैं छह भरूंगी। अर मन्नै आ जाइए, टूम दिखा दूंगी, टूम बणवा राखी सै, अर कपड़ा तू अपणी मनपसंद ले आइए। उन्नै बड़ी मुश्किल हुई, बोली, "कहाँ री, थारे तो इसे काम हो गए, बात तो चाहे तम मन्नै लाखां की जरूरत कोन्या, एक का भर दो। हाँ। पर मेरी बेइज्जती तो मत करो। पाटड़े पर तो तम कट्ठे आ जाओ, न्यारे न्यारे चालोगे। भाई, घर कुणबा थारा किसकी गैल चालेगा?" हाँ, सही बात। हाँ, और बात रुपये की ना होती, अर इब भी समझ जाओ। बेबे उन्नै बहुत समझाई। वा बड्डी तै नाक पै माखी बैठण ना दे। अर तै वा छोटी तै कहण, छोटी बोली, "अक नणंद तू न्यू कर, घर नै आ जा एक बार, भात न्योतण तै पहले एक दिन, हाँ, अर बतलावांगे बैठ के ना।" अर तब वा आगी, अर उस बड्डी कै गई पहले कर। बोल्या, "भाभी, कोई बात नहीं, अर तम, मैं थारा हाथ जोड़ूं हूँ, मेरे सासरे में किसे नै न्यू नहीं जाणे, अक इके भाइयां के इसे पाड़ते बाड़े हैं। हाँ, हाँ। और मेरी तो इज्जत राख दो तम, तम खूब लेओ देओ। इब सब न्यू कहवैं, इका तो इसा बढ़िया पीहर सै, इका तो इसा बढ़िया पीहर सै। हाँ, हाँ। और आज पाटड़े पर तम तो दुराणी जेठाणियां में सारी मेरी माटी ए पीट दो।" हाँ, माटी बदनामी ए करो। हाँ, और तब तै न्यू कहा के मन्नै तो बता दी, जै तन्नै भरवाणा हो, तै 5 लाख रुपये ये धरी टूम। हाँ। और देख ले, और मन चाह्या कपड़ा। हाँ। बोली, अक ले एक बार छोटी धोरै और हो कै आऊं। बेबे छोटी धोरै आगी, आकै नै बोली, "भाभी, वा तो कती नहीं मानती, मन्नै तो तेरे तै उम्मीद सै। हाँ। और तू झुक जा। हाँ। कोई बात ना, अपनी नणद की खातर झुक जा। हाँ। और तम आड़ै तो बैर कर रहे हो, और तम मेरे तो सासरा माटी मत पीटियो। और कुणबे में भी थारी सारे कै आड़ै तो होए रही सै, मेरी और हो जाएगी।" हाँ। वे वा भी अपणा काढ रही टूमां के। हाँ। पूरे वे, वा अपणे घमंड में बोल्या, "वा पाँच भरेगी तो मैं छह भरूंगी।" हाँ। और तो वा बोली कि मैं हाथ जोड़ूं हूँ और आज मेरी एक भाणजा है थारा, एक दिन इज्जत राख दी तुम मेरी। हाँ। वे उन्नै मतलब कहण का न्यू है, खूब समझाई। तब वा छोटी थोड़ी सी नरम थी। वा बेबे न्यू बोली, "चाल तो बड्डी के घर मैं चालूंगी।" और तब बड्डी के घर में चली गई। जाकर वा तो सीधी न्यू बोली, "तू मेरा के करण आई है?" हाँ। न्यू बोली कि देख्या, मैं कहूँ थी ना अपनी नणद तै बोली, अक मैं कहूँ थी ना मेरी जाते ही बेइज्जती करेगी। हाँ। मैं तो गले दिमाग की सही वा बड्डी ना तो। हाँ। न्यू कह अगले घर ना आया आदमी की तो बेइज्जती करनी है ना करनी है ना चाहिए। भगवान का रूप हो घर आया आदमी। हाँ। अर तै बोली के तू किसने बुलाई सै? अर तू सब क्यां नै खागी, अर सासू सुसरे तेरे साझे थे, अर सारी पेंशन नै तू खागी, अर सारी जमीन जायदाद अर उस घर में छोड़ आई, हमने तो अपनी मेहनत की ईंट लगा राखी सै। तो मन्ने तो अपनी मेहनत की ईंट सै, मेरी ईंटां पर तू पाँ क्यूकर धर देगी? अर तब बेबे बोली, अक आए, मन्ने तो इतनी तो बेबे ना उम्मीद थी तेरे तै, अर मन्ने ना खा राख्या कुछ। हाँ। सब कुछ जो माँ बाप का सै न्यू का न्यू पड़्या है, अर जो तेरा कमरा था ना, तू आज जाके देख ले। मन्ने तो तेरे कमरे में तो जो ओड़ भी चीज बरतती हूँ, तो तेरा न्यू का न्यू है। हाँ। अर वा तो पुश्तैनी हेली है बेबे। हाँ। न्यारी होकर तो तू आई थी। हाँ। अर तो वा नणंद बोली कि देख भाभी, आज तो मैं आज ताईं थारे बीच में कदे नहीं बोली सी, पर आज मैं हुई बात कह के जाऊंगी। न्यू बोली, अक माँ बाप न्यारे हुए, न्यारी हुई तू। घर बनाया तने, ते घर तने अपनी मर्जी ते बनाया। अर तू आई थी इनकी सेवा करण की मारी। हाँ। कदे कम करणा पड़ जा। बात रही इसकी, इब जो कुछ माँ बाप का सै, हाँ। इसने कुछ नहीं करवा रख्या, सब किमे न्यू का न्यू पड़्या है। हाँ। बैंकां के खाते सब, इसने हाथ नहीं ला रख्या, तू वे जाके देख ले। हाँ। बोली, अरे, इब तम तो ये बैर बांध ल्योगी, तम इन बालकां के इसे काम करवा के जाओगी कि ये कदे मुंह ते भी ना बोलेंगे। हाँ। अर इस बैर ने तम क्यों कर रही हो? थारा आज हाथ मैं जोड़ू हूँ। तम मेरे कहे ते एक हो जाओ। बोली के बेबे उसका कुछ समझ में आई, उसका न्यू समझ में आएगी। वो तो देखे वाली बोली, मैं सब कुछ ये पर्चे ले रही, ये कापी देख, अर या धरती देख, अर यो घर देख। बोली के ए, मन्ने तो अपने मन मन में, अर मैं तो इसके ताऊ ने भी सिखाया करती, अर इतना जहर बना लिया, अब वो भी अपने भाई कन्या कदे लखाता नहीं। बोली, अक बे, या तो मेरी ये गलती है। हाँ। मन्ने जरूर एक बार बात करनी चाहिए थी तेरे तै। अर बात तो कदे करी ना, अर जब आदमी किसे के प्रति उल्टा सोचो, मन्ने री कमी दिख्या करे फेर। अर तै बोली, बेबे, मैं तो हाथ जोड़ू हूँ। अर कोई बात ना, अर ना बालकां के बैर कोन्या बनावां। अर तै बोली, बेबे, ठीक सै। तै बोली, नणंद, इब तू 7 दिन तो भात न्योतणा चाहिए। हाँ, हाँ। अर अपनी दुराणी जेठानियां ने ले आइए। हाँ। अर या मेरे घरां ना आवेगी ना, वा छोटी बोली, आड़े मैं आऊंगी। हाँ। अर तेरी हम इतनी सेवा पानी करेंगे, तेरी इज्जत ने थोड़ा बनाई रखांगे। हाँ। अर तै फेर बड्डी का आगी समझ में, न्यू बोली, ना क्यों, आड़े क्यों आवेगी, अपने पुश्तैनी घर में आवेगी। हाँ। अर उड़ै मैं आऊंगी। अर ले नणंद, ये टूम तो मन्ने बनवा रखी है। हाँ। दोनों ने दिखाई, ये मन्ने बनवा रखी सै। हाँ। अर पाँच मैं दूंगी, छह या देगी। 11 लाख का भात हो गया। अर टूम होगी। हाँ। अर कपड़ा तेरा जी करे जीसा ल्या कर, हाँ। जी करे जीसा कपड़ा पड़वाइए। हाँ। अर तबे उस नणंद ने तो उनके इसी समझ में आई, इसी सुलह होगी। हाँ। बालक भी खूब आवे जावे, वे पाटड़े पर भाई भतीजे कट्ठे चढ़े। मतलब न्यू सै समझदार नणंद ने। हाँ। और भाभियां को भाई के ना से एक करवा दी। एक करवा दी। हाँ। अर तो कोरा पीसा भी काम ना दिया करे जी, अक्कल भी बहुत जरूरी है। समझदारी, ज्ञान जरूरी हो। जरूरी है। पीसा लाना आदमी जब आओगा, जब वो अक्कल ले रहा होगा ना, तो चाहे ढूंढ पड़्या हो ना, बरतना ना आवे। हाँ। अर तबे उनका तो इसा घर सुधरया, अर इसी भाण सबने मिलियो, उस भाण ने तो अपने भाइयां का इसा एक क्लास करवा अर भाई, भाभी भी इसी सबने मिलियो जो नणद की इज्जत राख दी। हाँ, ना छोटी भाभी कती न्यू बोली कि मैं झुक जाऊंगी, मेरा झुक के तो कुछ नहीं ना, कुछ ना बिगड़े। हाँ, तो उन देख ना तबे फलदार वृक्ष झुक्या करें, हाँ। अर सूखे लाकड़ ते, हाँ। अर बोल्या सूखा पेड़ अर सूखी लाकड़ी का के झुक के टूटे जावे। हाँ, टूटे जावे।